अस्सलाम वालेकुम नाजरीन, क्या हाल है? ठीक ठाक। अलकारी दोस्त मोहम्मद उर्दू वर्जन के साथ हज़रत आदम अलैहिस्सलाम का वाक़या जारी था। कारी साहब ने इसके 5 हिस्से बयान किए हैं और मैं इसको थोड़ा मुख्तसरन बयान कर रहा हूँ। अच्छा, जब हज़रत आदम अलैहिस्सलाम जो हैं, अल्लाह ताला ने फ़रिश्तों को हुक्म किया कि आप हज़रत आदम अलैहिस्सलाम को सजदा करें। सब फरिश्तों ने सजदा किया लेकिन इब्लीस ने सजदा ना किया। यहाँ तक हमारा वाक़या पहुँच चुका था। इसके बाद मुकम्मल डिटेल के साथ हज़रत आदम अलैहिस्सलाम का वाक़या जो है वो सूरह बकरा में आया है। अच्छा, जब हज़रत आदम अलैहिस्सलाम को अल्लाह ताला ने हुक्म दिया एक फला शजर के पास, एक दरख्त के पास, उसके नज़दीक आप लोगों ने नहीं जाना। तो हज़रत आदम अलैहिस्सलाम और बीबी हवा से एक नासे सी हुई और वो उस दरख्त के पास चले गए। और जैसे ही उसका फल जो है नोश फरमाया तो दोनों मियाँ बीवी को जन्नत से निकाला गया और जन्नत का लिबास भी उससे ले लिया गया। हज़रत आदम अलैहिस्सलाम श्रीलंका के मुकाम पर जो है उसको उतारा गया और बीबी हवा जो है वो जद्दा में उसको उतारा गया। 300 साल तकरीबन जो है हज़रत आदम अलैहिस्सलाम रोए, दुआ की और जब अल्लाह ताला ने उसकी दुआ कबूल की तो फिर 300 साल बाद बीबी हवा और हज़रत आदम अलैहिस्सलाम की मुलाकात अराफात के मुकाम पर हुई। अच्छा, चूँकि हज़रत आदम अलैहिस्सलाम तो जन्नत में रह चुके थे, आसमानों में रह चुके थे, उसको पता था कि बैतुल मामूर जो कि आसमानों पर जिस तरह हमारे दुनिया में खाना काबा है, इसी तरह बैतुल मामूर जो है वो ऊपर आसमानों में एक काबा है जिससे फरिश्ते तवाफ़ करते हैं। अच्छा, आप लोगों को इल्म में ये इजाफा भी कर लूँ कि जिस तरह हम नमाज में ये क़याम करते हैं, रुकू करते हैं, सजदा करते हैं, तशहद पर बैठते हैं, तो ये क्यों हम करते हैं? इसकी तफसील ये है कि फ़रिश्ते जो हैं वो मुख्तलिफ़ हालतों में, कुछ फ़रिश्ते जो हैं वो क़याम कर रहे हैं, कुछ जो हैं वो रुकू में हैं, कुछ जो है वो सजदा में हैं, कुछ जो है वो तशहद की हालत में है। तो ये सारे फ़रिश्ते जो हैं मुख्तलिफ़ हालतों में अल्लाह ताला की इबादत कर रहे हैं और बाकायदा तवाफ़ भी कर रहे हैं बैतुल मामूर। अच्छा, ये रिवायत भी है कि अगर फरिश्ता एक तवाफ़ करता है तो उसकी बारी क़यामत तक जो है इतने ज़्यादा फरिश्ते हैं कि क़यामत तक उसका नंबर पर दोबारा जो है वो नहीं आता या बहुत मुश्किल से आता है। तो इतने ज़्यादा फरिश्तों की तादाद है अल्लाह ताला के जो मखलूक हैं, उसकी तादाद इतनी ज़्यादा है। अच्छा, तो जिस जिस तरह हम दुनिया में खाना काबा के गिर्द घूमते हैं तो बिल्कुल इसी तरह बिल्कुल खाना काबा के ऊपर बैतुल मामूर है और बैतुल मामूर के जो हैं वो तवाफ़ करते हैं ये फ़रिश्ते। जिस तरह हम 7 चक्कर लगाते हैं इसी तरह फ़रिश्ते भी 7 चक्कर लगाकर वो तवाफ़ करते हैं। तो बैतुल मामूर के बिल्कुल ऐन नीचे बैतुल्लाह है, खाना काबा है, जिसकी तामीर सबसे पहले हज़रत आदम अलैहिस्सलाम ने की। और अपने ज़िंदगी में उसने बाकायदा हज किए। चूँकि नूह अलैहिस्सलाम का जो तूफ़ान था तो तूफ़ान नूह में ये खाना काबा जो है ये सफ़े हस्ती से हट गया था और इसकी तामीर जो है हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम ने दोबारा की थी। तो सबसे पहले खाना काबा की बुनियाद जो थी वो हज़रत आदम अलैहिस्सलाम ने रखी थी। अच्छा, रिवायात में आता है कि हज़रत आदम अलैहिस्सलाम के 50 औलाद थे, 50 औलादों में से, और जिसमें काबिल और हाबिल जो हैं, काबिल और हाबिल उसका किस्सा भी मशहूर है कि काबिल और हाबिल जिस तरह आप लोग सुनते हो ना कि इंसान जो है वो फसाद में है, किस वजह से? माल दौलत और जन की वजह से। तो काबिल और हाबिल का मसला भी वो जन का था और उस काबिल ने कत्ल किया था हाबिल को और बाकायदा काबिल जो था उसने हाबिल को अपने जो हैं पीठ पर वो लाद कर ला रहे थे और उसकी हालत ऐसी हो गई थी कि
یعنی مردہ کی حالت جو ہے وہ پھر خراب ہوتی ہیں، اس سے پھر بدبو آتی ہے، تو وہ بیچارہ اس کو پتہ نہیں تھا کہ اس کے ساتھ کیا کرے، تو اللہ تعالیٰ نے 2 فرشتے وہ آسمان سے بھجوائے اور اس کو یعنی کوے کی صورت میں، کچھ لوگ پرندے کہتے ہیں، پرندے کی صورت میں ایک نے جو ہے قابیل کے سامنے ایک پرندے نے دوسرے پرندے کو پہلے یعنی قتل کیا، ہلاک کیا، اور پھر اس کو طریقہ سمجھایا، زمین اس نے کھودی، زمین کھودنے کے بعد اس نے اس دوسرے پرندے کو یعنی فرشتے کو کیا کیا، دفنایا۔ یہ ایک طریقہ جو ہے اللہ تعالیٰ نے سکھایا، جس طرح ہم مسلمانوں کا یہی طریقہ ہے کہ ہمارا جب کوئی مرتا ہے، وفات پاتا ہے، تو اس کے لیے ہم باقاعدہ ایک اچھے ایک احسن طریقے سے اس کی تدفین کرتے ہیں۔ یہ تو ہم اللہ کا شکر ادا کریں، یہ تو ہم پر اللہ کا احسان ہے کہ ہمیں مسلمان پیدا کیا اور ایک عزت کے ساتھ ہماری تدفین ہوتی ہیں، ہمیں دفنایا جاتا ہے، ورنہ ہندو مذہب میں اور مذاہب میں دیکھ لے کہ مردے کو جلایا جاتا ہے، اس دنیا میں ہی اس کو سزا دی جاتی ہے، یا کچھ مذاہب میں اس طرح ہے کہ مردے کو سکھایا جاتا ہے، کچھ میں اس طرح ہے کہ اس کے ٹکڑے ٹکڑے کر دیے جاتے ہیں، کچھ میں اس طرح ہے کہ سمندر میں اس کو پھینک دیا جاتا ہے، کچھ میں اس طرح ہے کہ اس کو جو ہے پرندوں کے لیے چھوڑ دیا جاتا ہے، کچھ میں اس طرح ہے کہ وہ جنگلات میں چھوڑ دیا جاتا ہے۔ لیکن اللہ تعالیٰ نے حضرت آدم علیہ السلام کے اولاد قابیل اور حابیل، اس سے تو گناہ ہو گئی، وہ تو پہلا قاتل تھا، دنیا کے جتنے بھی قتل ہو رہے ہیں اور یہ اس کا کریڈٹ جو ہے وہ قابیل کو جاتا ہے، لیکن اس 2 فرشتوں نے تدفین کا طریقہ جو ہے وہ سکھایا، اور ایک اچھے طریقے سے میں دوبارہ کہہ رہا ہوں کہ ہمیں اللہ کا شکر گزار ہونا چاہیے کہ ایک اچھے اور احسن طریقے سے ہم اپنا تدفین کرتے ہیں۔ اچھا، پھر حضرت آدم علیہ السلام کے واقعات تو بہت زیادہ ہیں، لیکن حضرت آدم علیہ السلام کے اولاد میں سے پھر حضرت شیش علیہ السلام اس کے بعد جو ہیں پیغمبر آئے، اور حضرت شیش علیہ السلام کا قصہ یا واقعہ اس کے بعد آنے والا ہے۔ آپ لوگوں سے گزارش ہے کہ ان واقعات کو آپ لوگ بھی سنیں، صحیح ہے، اور ان واقعات کو دوسرے تک بھی پہنچائے، کوشش کر لیں کہ اس چینل کو سبسکرائب کرنے کے ساتھ ساتھ اپنے فیس بک پر بھی شیئر کر لیں، واٹس ایپ گروپ میں بھی پہنچا دیں۔ انشاءاللہ آپ لوگ اس میں یعنی پیغمبر جتنے بھی ہمارے پیغمبر ہیں ان کے واقعات انشاءاللہ آپ سنیں گے، اور اس کے ساتھ ساتھ اور بھی دینی جو قصے ہیں اور جو کہانیاں ہیں انشاءاللہ اس کو بھی ہم اس یوٹیوب چینل کا حصہ بنائیں گے۔ آپ کا کوئی بھی سوال ہو تو کمنٹس میں آپ مجھ سے، قاری صاحب سے، قاری دوست محمد صاحب سے پوچھ سکتے ہیں، اور انشاءاللہ آپ کو کمنٹس میں اس کا آنسر ملے گا۔ باقی اگر آپ کا کوئی اس طرح سوال ہو تو آپ قاری دوست محمد صاحب سے اس کے موبائل نمبر 031283485353 پر جو ہیں اس سے رابطہ کر سکتے ہیں۔ باقی آپ لوگوں کو اللہ خوش رکھے، اللہ آپ کو آباد رکھے، اللہ آپ کو خوشیاں دے، اور ہمارے اس چینل کے ساتھ جڑے رہیے۔ شکریہ، السلام علیکم۔